जदूं यूसुफ दे भ्राएं उसी बपारियें गी बेची ओड़ेआ, तां ओह् उसी मिस्र मुल्का च लेइयै आए, ते अग्गें उ'नें बी उसी उत्थुआं दे कुसै प्रधानै गी बेची ओड़ेआ। यूसुफ उस घर च उं'दा गुलाम बनियै कम्म करना लगा, पर परमेसर यूसुफ कन्नै हा। इस करियै जेह्का बी कम्म ओह् करदा हा, परमेसर उसी बड़ी बरकत दिंदा हा। जदूं प्रधान ने दिक्खेआ कि जेह्का बी कम्म ओह् करदा ऐ, परमेसर उसी कामयाब बनाई ओड़दा ऐ, फ्ही उस उसी सभनें नौकरें दा प्रधान बनाई ओड़ेआ। ते दिक्खो, यूसुफ दिक्खने च बड़ा गै शैल हा। इस कीते उस प्रधानै दी घरैआह्ली उसी मंदी नजरी कन्नै दिखदी, ते केई बारी उस जतन बी कीते कि यूसुफ ओह्दे कन्नै मंदा कम्म करै। पर यूसुफ ने मुक्करियै गलाया, "मेरा मालक मेरे उप्पर बड़ा भरोसा रखदा ऐ, जिसी अ'ऊं त्रोड़ना निं चाह्न्ना। इस करियै अ'ऊं परमेसरै दे खलाफ एह् पाप कि'यां करी सकना ऐं?" इक ध्याड़े जदूं ओह् प्रधान अपने घर नेईं हा, तां इक बारी परतियै ओह्दी घरैआह्ली यूसुफ कन्नै मंदा कम्म करने दा जतन करना लगी। उस जबरदस्ती यूसुफ दे कुर्ते गी पकड़ी लैता, पर यूसुफ अपने आप गी ओह्दे थमां छुड़काइयै उत्थुआं दा नस्सेआ। पर होआ इ'यां कि यूसुफ दा कुर्ता उस्सै दे हत्थै च रेही गेआ। ते बदला लैने कीते ओह् जनानी जोरें-जोरें करलाना लगी ते अपने नौकरें गी सद्दियै इ'यां गलाना लगी, "एह् मेरे कन्नै मंदा कम्म करने दा जतन करै करदा हा।" जदूं ओह्दे घरै आह्ले गी इस गल्ला दा पता लग्गेआ, तां उसी यूसुफ उप्पर बड़ा गै क्रोध आया ते उसी जेला च बंद करवाई ओड़ेआ। ते इ'यां करी अस दिक्खने आं कि अजें के यूसुफ ने कोई बी बुरा कम्म नेईं कीते दा हा, पर फ्ही बी उसी जेला च सुट्टी ओड़ेआ।